ई दरिया में डूबर मर जाऊं। तो महाराज, अठीने ठाकुर जी रे, नरसी जी री पुकार सूं ठाकुर जी सेठ रो वेश बनावे, सांवल सा सेठ रो वेश बनावे। और वेश बनार जठे बे संत बैठा हा, बठे पूगिया। और पूगिया तो सब संत रा मुंडा लटक्योड़ा है, नीचे बैठ्योड़ा दिखे। तो ठाकुर जी केवे, अरे संतो, थांका ए मुंडा है जो लटक्योड़ा कीकर है? थारा मुखड़ा उनमुना, थे जागण कीनो कई रात। ठाकुर जी केवे, अरे संत, थांका ए जो मुंडा है, ए लटक्योड़ा कीकर है? थे कई रात भर जागण करियो कई, जो नींद कोनी लेवी पूरी? महाराज, ठाकुर जी ऐसो पूछे तो एक भी संत नी बोले। जणे ठाकुर जी केवे, अरे बताओ तो सही। जणे एक संत बोले के देखो, म्हाको माथो आगे ही खराब है, थे और खराब मत करो। थे थांके झोपड़ाट नी तो मैं और कीं कह देऊं तो फेर कह दो, मने कह दियो। तो ठाकुर जी केवे, अरे संत, बताओ तो हरी, कई ठा मैं थांकी मदद कर सकूं। अब मदद रो नाम आयो तो एक संत ऊपर देखियो और संत ऊपर देखे तो ठाकुर जी रे स्वरूप ने देख वो मोहित हो जावे। और मोहित हो जावे तो संत केवे, अरे सेठा, कई बतावां थाने, आकाश आंसू पटक्या सेठा, कई सुणी न जाए। के सेठ जी, आ बात नहीं तो केवे जेड़ी है और नहीं सुणे जेड़ी है। मैं थाने कई बताऊं, इत्ता थे पूछ रिया हो तो बता दूं। संत केवे, ठग पासे में दाम ठगाया। संत केवे, सेठ जी, माके जूनागढ़ में एक एड़ो मोटो ताजो ठगोरो मिलियो मने, जो माके जीवन री सारी पूंजी एक हटीड़ में ही लेगो। मां इतने मुश्किल हूं ए चारूं संत 700 रुपया भेळा करिया और वो माके कनूं लेगो। देखो संतां, केड़ो कलयुग आयो है, संतां ने ही नी छोड़े। अरे दुनिया वालां ने ठगे तो ठगे, पर मारे कनूं 700 रुपया ले लिया। देखो सेठ जी, केड़ो कलयुग आयो है। जणे ठाकुर जी केवे के अरे संतो, किसड़ो ठग थाने किस विध ठगिया और कौन गांव किन बात। ठाकुर जी केवे, संत, थाने कुण ठगिया है और किसा गांव में ठगिया है और केन ठगिया है? संत केवे, अरे सेठ जी, थे कई पूछो, जद केऊं जद मारा कंठ धूजे, मारा कहता धूजे कंठ। सेठ जी, जद मैं मारा 700 रुपया ने याद करूं तो मारा कहता कहता हिये में जाळ उठे। अब मैं थाने कई बताऊं, मां इत्ता मेहनत हूं, इत्ती मुश्किल हूं ए चारूं संत 700 रुपया भेळा करिया, आनी पाई ने टका, ए सब करिया जणे 700 रुपया होया। जणे ठाकुर जी केवे, अरे संत, बताओ तो सही, कई ठा मैं थाणी मदद कर सकूं? तो संत केवे के जूनागढ़ नरसी बसे, के सेठ जी, जूनागढ़ में नरसी नाम रो एक सेठ रेवे, हाथ में करताला लियोड़ी दिन भर राधे कृष्ण, राधे कृष्ण करतो रेवे। एड़ो लागे सेठ जी के भगवान रो परम भक्त वो हीज है, बीरे बाद में कोई दूजो होयो ही कोनी ला। के जूनागढ़ नरसी बसे, हुंडी लिखदी हाथ, सांवलपुर द्वारका हुंडी लियो दिन सात। के सेठ जी, आज माने घूमता घूमता 7 दिन हो गया है, पर सांवल सा सेठ नी मिलियो। एड़ो नरसीलो मारे साथे छल करियो। और मां सब ओ निर्णय कर लियो है कि मैं आज अबार अबार अठे बैठा हां और आज रात रा ई दरिया में डूबर मर जाऊं। तो ठाकुर जी केवे, अरे संतां, आ काई बात कर रिया हो थे? अरे जूनागढ़ वाला नरसी जी? बोले, हां। तो ठाकुर जी केवे, अरे मैं ही तो हूं सांवल सा सेठ। तो संत केवे, थे हो सांवल सा सेठ, इतनी देर कठे हा? ठाकुर जी केवे, कठे हो कठे, मैं मारी दुकान हो, थे मारी पेटी माथे आई ही कोनी, थे मारे दुकान माथे आई ही कोनी, मैं तो मारी दुकान बैठा हो। संत केवे, थाकी दुकान कठे है? पूरा द्वारिका में फिरिया मैं। पर मारे थांकी दुकान कोनी लादी। जणे ठाकुर जी केवे दुकान, और ठाकुर जी यूं हाथ करे तो सामने दुकान ही दुकान हो जावे महाराज। तो एक संत दूजोड़ा ने केवे, अरे संत हुणे रे। बोले, वो कहे, हाँ। केवे, आपां पूरी द्वारिका में फिरिया, पर ई बाजार में तो आया ही कोनी। वो केवे, हाँ, आपां ई बाजार में तो आणो ही भूल गया। तो संत केवे के सेठ जी, जणे मैं पूरी द्वारिका में थांको नाम लियो, जणे मने कोई बतायो क्यों कोनी? तो ठाकुर जी केवे, संत जी, ये सब बातां ने छोड़ो, आप मारे साथ दुकान पे चलो, आप नरसी जी आपने भेजिया है। संत केवे, नहीं, पहले मने मारा 700 रुपया दो। ठाकुर जी केवे, ठीक है। ठाकुर जी हुंडी लेवे और संत ने 700 रुपया दे देवे। और बाद में संत केवे कि वाह सेठ जी, अब मैं चालां। तो ठाकुर जी केवे, भाई थे कठे जा रिया हो, थाने नरसी जी भेजिया है, थाने भोजन तो करनो ही पड़ी। तो चालो मारे साथे भोजन करो। तो ठाकुर जी रे साथे बे सब संत आपरी दुकान में ले जावे ठाकुर जी। और महाराज अंदर जावे तो संत देखे कि ठाकुर जी रे लाखों करोड़ों सेवक अंदर काम कर रिया है। देखो महाराज, ठाकुर जी काम में देरी कर सके, पर काम एड़ो करी कि बीने आ पूरी दुनिया कदी नी भूल सके। तो संत केवे कि सेठ जी, ये सब सेवक थांका है कई? तो ठाकुर जी केवे, नहीं, ये सब सेवक नरसी जी रा है, ये सब नरसी जी रे नीचे काम करे, मैं नरसी जी रो मुनीम हूँ। देखो महाराज, ठाकुर जी रा शब्द देखो, ठाकुर जी केवे, मैं नरसी जी रो दास हूँ, मैं नरसी जी रो दास हूँ। नरसी जी जियां केवे, मैं तो बियां ही करूँ। संत केवे ठीक है। और बाद में ठाकुर जी वे सब संत ने भोजन प्रसाद करावे और दान दक्षिणा देवे और केवे, सेठ संत जी, आपूं मैं एक प्रार्थना कर रही हूँ। बोले कई? कि आप जब जूनागढ़ पाछा जाओ तो मारे सेठ जी ने मारी शिकायत मत करजो। आ मत कीजो कि सांवल सा मने मोड़ो ला दियो। अगर थे मारी शिकायत कर दी तो मने मारा सेठ जी नौकरी हूँ बारे काढ़ दी। मारी नौकरी रो सवाल है संतां, आप मारी शिकायत मत करजो। संत केवे ठीक है, कोनी करां। तो ठाकुर जी केवे जणे एक और काम करो। बोले कई? कि एक पत्रिका आप नरसी जी ने मारी दे दीजो। बोले कई? तो ठाकुर जी पत्रिका लिखे कई? ठाकुर जी केवे, नरसी तेरे पत्र ने मेट्यो मोरे कलंक, चोर जात नाम थो मेरो, अब भयो सांवरो सेठ। ठाकुर जी पत्रिका में लिखे कि भाई नरसी जी, मने आज तक सब चोर के नाम सूं जाणता, सब मने चोर चोर केता, पर आज थारी आ हुंडी मारे कलंक ने मेट दियो। अब मने सब सांवरियो सेठ रे नाम हूँ जाणी, नरसी रो मुनीम रे नाम हूँ जाणी। और महाराज ठाकुर जी पत्र वे संत ने दे देवे और संत आपरो अगले दिन भंडारो पूरो कर और वापस जूनागढ़ आवे। महाराज जूनागढ़ आवे तो नरसी जी तो बैठियोड़ा है, ठा है कि मैं हुंडी झूठी लिखी। पर संत रे सामी कई वास्ते देखे तो संत केवे, नरसी जी, थांको मुनीम बठे मने मिलियो, सांवल सा सेठ मने मिलियो। आप एक बात बताओ, आप इतो विनम्र मुनीम कठूं लेन आया? इतो सारो कारोबार संभाले वो, पर बीरी बोली ने जद मैं याद करां तो मारो हियो भरी जावे, कितो मीठो बोले वो। हो थारी बातां लागे माने मीठी रे मेवाड़ी राणा, थारी बातां लागे माने मीठी। ओ मारा सांवरा, थारी बातां लागे माने मीठी। ओ थारी बातां लागे माने। केवे, नरसी जी, बी सांवल सा सेठ री जद बोली याद करां तो म्हाने बीकी बोली इतनी मीठी लागे के म्हांको हियो भरी जावे। इतो विनम्र। आप मुनीम कठूं लाया? और महाराज नरसी जी जो